थकी टुटी हली फिरी हटड़ियूं वाणकी वसियूं शीधी ॻोठ रेवेन्यू कॉलोनी कादर नगर हाणे ऑफिस पहुतो आहियां। नौजवान मिलण पहुता आहिनि, उन्हनि सां कचहरी थी आहे। 4 वॾियूं अटकलूं फ्रॉड या हराम पयूं फील्ड में थियनि पियूं, उहे तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां। हैदराबाद खे न, कदकोर, शिकारपुर, जेकबाबाद ऐं थर, उमरकोट, खैरपुर, कराची, जाती, सजावल सभिनी खे थो ॿुधायां। 4 अटकलूं। अटकल नंबर 1, उम्मीदवार खे न ॾिसो, शहीद राणी खे ॾिसो ऐं भुटे साहब खे ॾिसो। शहीद राणी गुज़ारे चुकी आहे, उनजे कातिलनि सां ठहिया वेठा आहिनि, भुटे साहब जे कातिलनि सां गॾु आहिनि। शहीद राणी खे कीअं ॾिसूं, भुटे साहब खे कीअं ॾिसूं, उहे आहिनि ई कोन। उन्हनि जे नाले में ही खरबपती थी आहे। इहो फ्रॉड आहे। बेनज़ीर भुट्टो खे कोन ॾिसंदासीं ऐं कोन ॾिसंदासीं शहीद राणी खे ऐं कोन ॾिसंदासीं भुटे साहब खे, छाकाणि त उन्हनि जे खूननि जो तव्हां सौदो कयो आहे। ॿी ठगी नंबर 2, त हीउ जेको उम्मीदवार आहे इन खां कोताहियूं थियूं आहिनि, पर आईंदे तव्हां सां वाइदो था कयूं त आईंदे तव्हांजा मसइला हल कंदासीं। हज़रत अली करमुल्ला वजह जो कोल आहे त मोमिन हिक ॿिर मां 2 दफ़ा न ॾगजंदो। आज़मायल खे आज़माइण, धूड़ मुंहं में पाइण। अञा पहिरियों दफ़ो ग़लती थी हुजे, 2008 में ग़लती थी, तबाही करे लुटे खाई विया, वरी 2013 में ग़लती थी, वरी 2018 में थी, उन खां अॻु में 88 में थी, 93 में थी, 98 में थी। माना तव्हांखे हथ कुतर जी मशीन, सिंधियो अहिड़ा ॼटयूं छा पाण जो कुतर मशीन में हथ अचे सो वरी पाण कढी। हिकिड़े अमरा खे चई कुतर जी मशीन में हथ अची वियुसि। चयूंसि यार शुक्र अल्हम्दुलिल्लाह तुंहिंजो खाॿो हथ आयो आहे, साॼो अची वञे तबाह थी वञे। सियाणो हो को पर सिंधियुनि वांगुरु। सो चई दरवेश ख़ुदा जा आयो तो साॼो मूं कढी वरी खाॿो विझी छॾियो। तो सिंधी का अहिड़ी मख़लूक था सम्झो जो रोज़ कुतर जी मशीन में हथ विझो वेठा हुजनि। तंहिंजे करे इहो जेको फ्रॉड नंबर 2 1 कहिड़ो 1 वेड़ो त मूंखे उम्मीदवार खे न ॾिसो, शहीद बेनज़ीर ऐं भुटे साहब खे ॾिसो जिन खे मारायो अथनि। ठगी नंबर 2 त हिन दफ़े कोताहियूं थियूं आहिनि, माफ़ी था वठूं, आईंदे इंसाफ़ कंदासीं। 2 फ्रॉड। टियों आहे अदा तॾे ते हली आया आहिनि, अदा तॾे ते आया आहिनि, मान कयो। तॾे ते मोबशी थी हलियो हुजे त पोइ तॾे ते तव्हांजे बकादार शाह या बशीर मल्ला या परू चांडियो या ॿिया के पंहिंजे ज़माने जा मशहूर सिंध जा धाड़ेल, उहो तॾे ते हलियो हुजे पोइ चवंदो तॾे ते हली आयो आहे। धाड़ेल त घर ईंदो आहे न, पोइ मोबशी थी घर अचे त पोइ चओ हली आयो आहे, हाणे फुर करणु ॾियोसि, हली आयो आहे, फुर करणु ॾियोसि, हली आयो आहे। तॾहिं करे तॾे ते ईंदड़ आहे केरु? तॾे ते ईंदड़ सिंध लुटींदड़ आहे, सिंध जूं नौकिरियूं विकिणंदड़ आहे, सिंध जो रोज़गार विकिणंदड़ आहे, सिंध जा ड्रेनेज जा पैसा, सिंध जे पाणीअ जा, सिंध जे फसलनि जा, सिंध जे सिहत जा, सिंध जे इल्म जा, सिंध जा सभु पैसा लुटे खरबे रुपया खाई विया आहिनि। इहे तॾे ते ईंदड़ मोज़िन कोन्हनि, धाड़ेल आहिनि। तॾे ते अचण खे ॿार धाड़ेल खे माफ़ कोन कंदासीं। तॾे ते ईंदड़ दहशतगर्द। पोइ त गज़ा वारा बि ईअं चवनि न, पीपुल्स पार्टी वांगुरु चवनि त इसराइली गज़ा में आया आहिनि बमबारी करणु, तॾे ते आया आहिनि महिमान। बाबा उहे महिमान कोन्हनि, उहे इज़राइली फोर्सिस गज़ा में अची बमबारी पिया कनि, मारणु आया आहिनि। न चई सही तॾे ते आया आहिनि, हली आया आहिनि असां वटि गाज़ा में, हली आया आहिनि कश्मीर में, तंहिंजे करे उहो इज़त कयूं न पोरुअनि। चौथी ठगी कहिड़ी आहे? चौथी ठगी ॿुधायो। चौथी ठगी आहे त अदा हुननि खे न ॾिस, मूंखे ॾिस। हर ॻोठ में हिकिड़ो रईस चङो मुड़ुसु वेठो आहे, उहो सॼे ॻोठ जा वोट विकिणियो, उनजे एवज़ 50 लख करोड़ वठियो, पोइ चए मुंहिंजी अछी ॾाढ़ी ॾिस, असीं वॾा आहियूं, छोरा नंढा कोन ॻाल्हाईंदा, वॾनि जे हूंदे नंढा छोरा माठ कर। उहो छोरो जंहिंखे चओ पिया उहो सचो आहे, जंहिंखे चई पियो रईस ए वॾेरा ए चङा मुड़ुस, तूं जेके छोरो चई माठ पियो कराई,
जंहिं नौजवान खे चई थो वात ॻाढ़ो छोकिरो, उहो वात ॻाढ़ो छोकिरो सिंध जे हक़ लाइ लड़े पियो, उनखे सिंध जी गैरत आहे। ऐं ॻोठ जा चङा मुड़ुस ऐं नाम निहाद वॾेरा रईस मोज़िज़ शख़्स, तूं सिंध जो सौदो पियो करीं, सिंध जे नंगनि जो सौदो पियो करीं, सिंध जे न्याणियुनि जे खूननि जो सौदो पियो करीं, सिंध जे क़ौमी कारकुननि जे खूननि जो सौदो पियो करीं, सिंध जे वसीलनि जो सौदो पियो करीं, सिंध जे तालीम जो सौदो पियो करीं, सिंध जे रोज़गार जो सौदो पियो करीं, सिंध जे इम्तिहाननि जो सौदो पियो करीं, सिंध जे मुस्तक़बिल जो सौदो पियो करीं। तूं सौदेबाज़ आहीं, तूं गद्दार आहीं। वात ॻाढ़ो लूसी चङो मुड़ुसु तूं आहीं। वात ॻाढ़ो तुंहिंजो आहे, जंहिंजे वात में हुननि जे करप्शन जो पैसो ऐं दाणो पियल आहे। उहो जेको वात ॻाढ़ो छोकिरो चई पियो ऐं जंहिंखे चई पियो छोरा, ऐं जंहिंखे चई पियो तव्हां अखियुनि में हया मरी वियो अथव तॾहिं आयल असां बहस पिया कयो, ऐं ज़बान ॾेई आयो आहियां। इहो ज़बान कोन ॾेई आयो आहीं, इहो तूं धंधो करे आयो आहीं। ऐं चङा मुड़ुस जेका तूं 15 सालनि खां सिंध लुटींदड़नि खे ज़बान ॾेई आयो आहीं, ज़बान कोन पियो करीं, धंधो पियो करीं। ऐं धंधे करण वारे खे सिंध जा नौजवान रद्द कंदा ऐं उहो सुवाल पुछंदा। उन्हनि जे तॾे जो को बि मामिलो कोन्हे, सिंध जे फोरन लाइ को बि तॾो कोन्हे। उनखां सवाल थींदो ऐं सिंध जो सवाल कंदो नौजवान, ऐं उन्हनि नौजवाननि खे आयात लतीफ़ अली जो ॿई हथ खणी सलाम थो करे। ज़िंदाबाद नौजवानो, ज़िंदाबाद शागिर्दो, ज़िंदाबाद सिंध जा ज़रूरतमंद सिपाहियो। तव्हांजा सवाल, तव्हांजी पेशकदमी हिननि क्रिमिनल्स खां हिसाब वठंदी ऐं हिननि खे शिकस्त ॾींदी। जी सर।